पूर्वांचल के शान में बर्दाश्त गुस्ताखी ना हुई। एक करेजा ई आजमगढ़, यहाँ जुर्म के बाद माफी ना हुई। होता नहीं बर्दाश्त गौरव, बोला न हमारा से छोड़ के, आनंद झूठो के करेलो बड़ाई, काहे के इतना बढ़ के। लागत अब तो कर रगड़ के समझावे की पड़ी। तो सुन, बाटे ई पूर्वांचल के माटी रख दी है सब रगड़ के, जानत नहीं के अभी ते बुचिया जिला आजमगढ़ के। लगता फेंके वाला बाबू तोहरो खाली काम हवे। अरे आजमगढ़ सही ना करे जा, सगरो जगह बदनाम हवे।